हम बहुत दूर से आयल बानी। बोला बोला भगत, जे श्रद्धा और भक्ति से हमरा कुटिया में आई उ खाली हाथ का बहु न जाई। तहार समस्या का बा? रउआ लोगिन से का छुपाई? हमार शादी के 5 साल हो गईल, पर अभी तक बच्चा के आता पता नहीं खे। पूरा गांव के लोग ताना मारेला। रउआ लोग के नाम सुन के ऐसा लागल कि जैसे हमरा समस्या के समाधान रउरे लोगन से हल होई। एकदम सही जगह पे आयल बड़ा बचवा। एक गांव के ढाल से ज्यादा बच्चा ते हमनी के बा। का मतलब? कहे के मतलब ई बा कि हमनी के प्रसाद खियौले के वजह से गांव के आधा बच्चा भइल है। वही प्रसाद खातिर त आइल बानी बाबा। चिंता मत करा भगत, अपना मेहरारू के हमनी के साथे कुटिया में भेज दो। 3.5 घंटा के बाद तुहार मेहरारू बाहर निकली है और तू बाप बन जाइबा। 3.5 घंटा? आप हमरा मेहरारू के संगे का करम बाबा? कोई सवाल ना। अगर बाबा के गुस्सा आ गई तो फिर तू बाप ना बन पाइबा, बुझले? और सुना, तुहार मेहरारू भीतरी जितना जोर से चिल्लाई उतने जल्दी तू बाप बन जाइबा। बुझ गेला? उतना जल्दी तुम्हारी समस्या के समाधान हो जाई। जल्दी भेजा। आओ बालिके, आओ बालिके। ठीक बा, चला जाओ। चला चला चला। और सुना, तू यहाँ गावा, हमनी वहाँ बजाई। चला चला बालिका, चला चला अंदर ढुका, आवा आवा। अंदर ढुका। अरे जल्दी से बंद कर। हे भगवान, लागत आज हमार दुख दूर हो जाई। हे भगवान, हमरा मेहरारू के शक्ति दी। लगता दुख दूर होखे में दर्द ज्यादा होला। अरे वाह, ये गुरुआ हमके बहुत थकावता। बाप रे। बाबा उठा बच्चा बंदूक दास। बाबा, हम तो 5 साल में कुछ न कर पैनी, आ रौरा तो 3.5 घंटा में सब कुछ कर देनी है। हे बाबा चिलमदास के कमाल बा बच्चा। तहरा प्रसाद मिल गइल बा चिलमदास बाबा के। आवा बालिके, हेने आवा। हैला बाबा चिलमदास के ई प्रसाद ह। जा दूधो नहा पूतो फला। बाबा जल्दी निकल, चला। देखी, हाय तनी मुछिया नीचे कर ली। जननी ना चली घरे हम